संगवारी हो, देख सकत हो भाई, हमर घर ह आज चकाचक होवत हे, उहू ह 50 बार बोले के बाद म। अउ बड़ा मुश्किल म तो घर दुआर ह लिपाथे, काबर कि बार बार पाँव परे ल पड़थे, बार बार कहे ल पड़थे। ये दे देख सकत हव, थोड़ा रगड़ रगड़ के आज लिपत पोतत हवय। मुँह ल देखबे त गुस्सा से भरे हुए हे। ये दे, नहीं जी। लिपत बाहर हंव, समझ गे तोर घर दुआर ला। अगर मोर बर सामान अच्छा अच्छा नहीं लेत हे, हाँ, त सोच ले, कामा बतावंव? करवा चौथ बर। त करवा चौथ उपास रहिबे वो? कइसे मत रहंव? रहिहूँ, है ना? तैं ह? हाँ, मैं हूँ। भैगू भैया, अतके धूल ला छोड़ देता। काबर? सामान ला नहीं ले सकत? सामान ला ले सकत हवो। का? ये बड़ा मुश्किल म तोल 50 बार बोलत गे हंव, त तैं लिपत पोतत हस। आय, अउ लिपत पोतत हस, तेखरो तैं डिमांड करत हस कि मैं करवा चौथ म उपास रहिहौं, त देख ताक के मैं लुहूँ, अउ अच्छा अच्छा लेबे बोलत हस। आय, तेखर ले छोड़ दे रे भाई। लिपहूँ तबो, नहीं लिपहूँ तबो, ले ला पड़हीच तोला ना। मैं ह एक ठी बात सोचल धर लेंव, तैं ह रोज मोरा झगड़ा लड़ाई करथस। हैं? काखर बीच में नहीं होवे झगड़ा लड़ाई, तेला बता मोला। नहीं, मैं वो नहीं कहत हूँ, मैं ये बोलत हूँ, तैं रोज झगड़ा लड़ाई करथस, रोज बखानथस मोला छत्तीसगढ़ी म, जाने? काय बखाने हंव तोला, कोनो दिन गारी दे हंव? चेटी मारत हस बड़ा। अउ सबसे बड़े चीज अब ये हे, झगड़ा करथस तेन तो ठीक हे वइसे, मगर तैं मोर उम्र ल बढ़ाए बर तैं करवा चौथ घलो उपास रहिहूँ कथस। मतलब कि ये हवय, ना तैं मरन धकच, न जियन धकच हम पुरुष मन ल वो। तोर जिंदगी संवारत हंव, हम समझ गे। मोर जिंदगी ल तैं ह। हाँ, तोर जिंदगी ला। अतके म तैं उथल पुथल करे ल धर लेच। का उथल पुथल, लिपत नहीं बनत हे, समझ गे, जगह साकेट हो गे, तेखर सेती हे। मैं ह ये बात सोचथंव वो, जाने? तैं ह, तैं ह मैं ह? का मैं ह? उपास रहिथस, उपास रहिहूँ अइसे कथस, कभू उपास रहे हस एकाक बार? ए दरी रहिहूँ कहत हंव। समझ गे? मैं ह। मैं ह, तोर मुंह काबर बंद हो गे? सामान ले नहीं सकच का, हैं? पूर्ति नहीं कर सकंव, कह दे। नहीं रहा। एक बात बतावंव, उपास रहे से पति के उम्र ह नहीं बाढ़े वो। त फिर काबर उपास रहिथे? मैं ये बोलत हंव, उपास रहे ले पति के उम्र ह नहीं बाढ़े। हाँ, त जाने, ओकर सेवा करबे, ओला टेंशन नहीं देबे, रोज ओखर पूजा करबे, जाने, छोटे मोटे परेशानी रहिथे, त पति के साथ म मिल के ओला सॉल्यूशन करे जाथे, मतलब कि ओखर उपचार निकाले जाथे, त दिमाग ह फ्रेश रहिथे। त आदमी के जब दिमाग फ्रेश रहिथे ना, तब आदमी ह लंबा उम्र तक के जीथे। मौत ह त कभी भी रहिथे। अउ तैं ह उपास रहि के पति ला सुघर रखहूँ, पति के उम्र ल बढ़ाहूँ कहत हस, हैं? हमन तो उपास रहिबो करथन, अउ तुमन हमर बर कइसे नहीं रहा? त हमन मोक्ष देथन सीधा। मोक्ष देथन सीधा। भाई, जीवन से मोक्ष मिलना चाहिए। जिए से कोई, मतलब, एक प्रकार के दुख झेलथन हमन जिंदगी म, तेखर ले अच्छा मत झेल। अब तैं न मरन धकंव कहिथस, न जियन धकंव कथस, लड़ाई करे बर तो अघुवाए के रहिथस, हैं? अउ अब उपास रहि के अब तैं उम्र बढ़ाव, मतलब तोर लड़े के इच्छा हवय चे। सुन ना, तैं सामान नहीं ले सकत, तब जाके ये सब ला बोलत हस, नहीं ले सकंव, बस कहि दे, मैं नहीं रहंव। त तैं सामाने के वजह से रहत हस, वो सामान ज्यादा लिही भन कहिके। ओइसन चीज बर नहीं रहय, वो दिन नवा नवा सामान लेथंव, पहली बार हर रहत हंव, त ओखरो तो कदर कर दे। काखर सामान के? मोर, मोर, मोर। अरे, त एक तो सामान के लालच म हवच, अउ एक तो तैं होबे ना, जाने? हाँ, बता ना। त रोज लड़ सकंव कहिके पति के उम्र बढ़ाए के चक्कर म हवच। त हमला नइ लड़ना हे ददा, हमला मोक्ष दवा। तुम महिला मन ना पुरुष ल न जियन धकत न मरन धकत। तोर सोच गलत हे। नहीं, वो तो उम्र ल बढ़ाए बर त उपास हवस, हो रहिहूँ बोलथस, अउ लड़ना भी हवय कथस, त ओ दिन पूजा करबे पति के मतलब। ओ दिन के नियम हे, समझ गे? अरे, एक दिन के नियम म का होही वो? जीवन भर तो तुमन मांस खाथव। एक दिन नहीं करन वो, 12 महीना म हर पइत करथन। ठीक हे वो, एक दिन तुम पूजा करथव, बाकी दिन तुमन मांस खाथव चेथी के, परेशान करथव, दुख देथव, तकलीफ देथव। त एक दिन के तुंहर पूजा पचिष्टा म पति के उम्र बाढ़ जही कथा तुमन, हैं? वही समझ नहीं आते रे भाई। ठीक हे, ठीक हे, तैं हा रहि रे भाई, का कहिबे? मत ले ना। अरे देखत हस संगवारी हो, पूरा उही, यही दे, पूरा बड़ा मुश्किल म घर दुआर ला लिपत पोतत हवय, ये दे। देख, कतका सुंदर ओपा ला सजाए हंव। ठीक हे रे भाई, रहि, रहि। पतिच मन ला इसने मार डर।